से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नम दलन। जय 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 कपीसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। कीर्तन में जय जोर से बोलना पड़ही दाई। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम, हरे रामा रामा राम। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे, उसन मत करो दाई। ओकरे बर कथा होथे, भजबो कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे ल देखबे तरबे, बुझे? अब मनुष्य ल सब देखत हे, हर जीव ल देखबे, त देखे से कोनो तरही का? अब कलयुग में का कहि दे, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। अइसे कोनो देखबे त तर जाबे, हमला देख के तर जाहू का? कथा होही तब तरबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठ, बैठ। हाँ। का करे हो? कहाँ चो जाहूँ, कहाँ का हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम, हरे रामा रामा राम। सब लोग राम राम। हाँ, अब जेनी टांगी तेल भाग कर दे ओला। जा सुतबे, इहाँ जगह नहीं हे कहे। अरे भजने च नहीं करबे, काबर रबे? ओकरे बर तो सियान मन आयोजन करे हे का कि भजन ल करबो, तर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, राम राम राम, हरे रामा रामा राम, राम राम राम, हरे रामा रामा राम, सिया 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 राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया, कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया, निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया, निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे, शंकर जी के निवास स्थान ल का कथे जी? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मर जाथे ना, ओला लाश कथन। अउ शिव जी के निवास स्थान के नाम कैलाश। एक लाश थोरे वो, कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी ऊंचे बइठ के माला जाप करत हे, एकरे सेती उकर निवास स्थान ला कैलाश कथे। ये शास्त्रीय नाम हे कैलाश। इतिहास भूगोल में खोजबे ना, त हिमालय के ऊंची चोटी ल माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा। अब अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे अउ ऊंचे माला जाप करत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एकरे सेती ओला निवास स्थान ला कैलाश कथे शिव जी के। हाँ, ऊंचे बइठे हे अउ राम नाम के माला जाप करत हे। अइसने माला हमरो गुरु जी देहे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे अउ माला जाप करत हे ददा ऊंचे। अब पार्वती ला नावा नेवा ने शादी करके लाने, एती ल देख ना वो, एला बता दे, एती ल देख। उही तो बात हे, तुमन अंते तंते ध्यान देथो। एक तो ले दे के शुरू होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान हे नी? हाँ। अंते ल मत देखो, अंते देखहू ते सोच समझ के देखबे। हाँ, ये डहर हमन देखत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती नावा नेवा ने बर बिहाव करके लाने हे। अब एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे। शिव जी आंखी मूंद के बइठ गे ददा भजन करत। तग अजी सादर जपही, सादर जपही, अनंगा आराधी, अनंगा आराधी। तुम पुनि राम, तुम पुनि राम, राम दिन राती, राम दिन राती। तुम पुनि राम, तुम पुनि राम, राम दिन राती, राम दिन राती। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। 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 हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया नावा नेवा ने बर बिहाव करके लाने हे। अब एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे, शिव जी आंखी मूंद के बइठ गे। पार्वती कथे, अई, ये हमला प्रेम नइ करे, काबर बिहाव करके लाने हे दई। एक दिन दू दिन के बात अलग हे, 10-10 साल हो गे अउ 10-10 साल ले पति नइ गोठियाही, त नारी जीवन बीतही कइसे? तुमन बीतहू का? पति नइ गोठियाही त, अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? घर वाला नइ गोठियाही त समय बिताबे का? पार्वती कसम खा हे भोलेनाथ, हाँ, जब जब ते आंखी नइ खोलबे, महूं जाबे नइ करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेन चुपे बइठो ना। हेलो। हाँ, हल्ला मत कर दाई। हाँ। हेलो। पोंगा उंगा नइ बांधे हस का पोंगा? कहाँ, कते डहर हे? हाँ, हेलो। एमे बांधना चाहिए भैया, गड़बड़ होथे ना। हाँ, हमला जो चाहिए नहीं मिल पात, गड़बड़ हो। हेलो। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, तुमन हाँ कथा। तुंहरे सेती रुकिस, तुंहर भाग ल सहारा, पाछू आ का घूम बइठ गे हो तुमन। तग राधे राधे राधे, श्याम से मिला दे। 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 श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम कसम खा के बइठे हे। पार्वती कथे, भोलेनाथ, जब तक एक आँख नइ खोलबे, महूँ जाबे नइ करों मालिक। पहिली बेटी माई मन ल सिखो के भेजे, माता मन, देख बेटी, बिहाव हो के जात हस ते, हाँ, मरे म निकलबे, फेर जियत भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली माता मन समझाय बेटी मन ल, देख जात हस बर बिहाव होके, ते ओ घर में मरे म निकलबे, फेर जियत भाग के झन आबे। हमर लाज ल राख लेबे। अउ पहिली के बेटी मन ओ बात ल गठिया के धरे। पहिली के मन उसने समझाय, आजो काल के मन समझाथे, लेकिन आजकाल के समझई ह अलग हो गे हे थोड़ा सा। हाँ, आजो काल बिदा होही ततकी जुवार कही दाई मन, देख रे, तोर सास ह कहीं कही त फोन लगाबे, हमन आधा रात के आबो तोर पापा संग कथे। त ते बनात हस, ते बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो फुंसी बात ल घलोक मइके म बताही, त बेटी के जीवन सुंदर थोरे हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कसम खा हे भोलेनाथ, जब तक ते आँख नइ खोलबे, महूँ जाबे नइ करँव। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 10 साल बीत गे, 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कसम खा हे, त दू ठन चीज दे डारिस शिव जी का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे दादा शंकर जी, मुड़ी के। पार्वती कथे, "ए संसार में ले गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेती, ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती करत।" एक ठन अउ दे डारिस का, शंकर जी जटा में एक झन माई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरवाली नावा नेवन नी नाने, अउ ओकर संग नी गोठियाही बतराही, अउ पति दूसरा संग गोठियाही तेन सहिबे? तुमन सहू का कथ? कइसे? पत्नी संग गोठियात नइ हे पार्वती संग, शंकर जी ह। अउ 10 साल हो गे, अउ शंकर जी के मुड़ी में एक झन दूसरा माई लोगन चघे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के दिमाग खराब हो गे, ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला शादी करके का लानिस दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अघवा के बुकिंग करे रहिस हे, त हमला शादी करके का लानिस। ये कोन हे? ये जटा म बइठे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के, हाँ, ये कब आँखी उघारे, ते कब पूछों कहिके, हाँ, प्रतिशोध हे मन में। त जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो जटा म बइठे ते माई लोगन कोन हे ददा? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा। जय हो ए भैया तोरे जय हो, दान के दे भैया तोरे जय हो भैया, जय हो ए भैया तोरे जय हो भैया, दान के दे भैया तोरे जय हो भैया, दान के दे भैया भैया जय हो भैया, दान के दे भैया भैया जय हो भैया, जय हो ए भैया तोरे जय हो भैया, दान के दे भैया तोरे जय हो भैया, जय हो ए भैया तोरे जय हो भैया, दान के दे शांति रहा, आवत हे तेमन आन दे, बइठत तेमन बइठन दे, तुमन बइठ गे हो तेमन लहुट के झन देखो। ओला देखहू ना त कथा भर उसने छोटेच रही। काबर छोटे जगह हे, वो तो बंद के होत ले आते रही आदमी। त कथा म बइठ गे हो तेमन कथा म ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंदर पार्वती मैया कसम खाए, भोलेनाथ, जब तक ते आंख नहीं खोलबे, महूं जाबे नहीं करों। त जटा में एक झन माईलोगन बइठे हे दादा, पार्वती करेजा म आगी बर गे, ये अगवा कुकिंग करी ते हमला शादी करके काढ़ना नहीं दई। अब ये कोन हे, कब पूछों एला? शिव जी के तपस्या एक दिन टूट गे अउ टूटिस त कहे लग गे, भोलेनाथ, है नी, तोर अगवा के बुकिंग रही ते हमला शादी करके काढ़ना ने। अब ये कोन हे जटा म बइठे ते माईलोगन? शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होत हे वो? कथे, का शंका, आंख के साथ दिखत हे ते। ओमे शंका का बात? कइसे? माता मन सब दुख ल सहि जही, लेकिन एक ठन दुख ल नहीं सहे। तीन जुआर के खवैया ए, ते एके जुआर खा लिही वो। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में जीवन बिता दी। गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अब माईलोगन के जीवन में अउ माईलोगन आही त सहिबे? सउत आही त सहिबे का? अभी कइसे सीट ले होगे? कइसे? अभी तुमन कथा सुने ला आए अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माईलोगन ल मोटरसाइकिल में घुमाही अउ ओला देख डारबे त सहिबे का? ओला देख डारही त ओकर भादो उजार कर दी। कइसे? मैं बइठार के लेग कथों टेमरी, तोर जांगर नी चले। कते तू कहिन बइठार के नाने। अरे वो तो बहिनी वो राम कथा सुने ला आई, हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती करेजा म आगी बर गे, ये कोन माईलोगन हे? ते जटा म बइठारे हा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के, हाँ, मन में प्रतिशोध हो, कोन हे वो जटा म बइठे हे? त तिही पूछ ले न वो कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहे दादा। पार्वती कथे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अउ ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे ते ह बोल? तब तो शिव जी कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नहीं, करेजा म तो आगी बरत हे पार्वती के। हाँ, गंगा ल कहे लगे, ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला दुनिया म चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा अउ पार्वती में झगरा शुरू होगे। हव, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, हव, हव, देख लेबो, हो, किहिस हो। दोनों झन में झगरा हो, माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको, हमर पिराथे छोकरा मन के। वो छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के हा, तो मुर्दा रेंगे के ही ते रट रट ले फूट जाथे वो। 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे ददा। पार्वती अउ गंगा म बात ठन गे, अउ झगरा होही त शिव जी कथे, "पार्वती, हटाव न।" पार्वती कथे, "तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे मन में महाराज का, ए का मुड़ी के माला ए, कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दे। सब देवता मन ला देखबे ते फूल के हार पहिरथे, अउ ते देवता अइसे ददा त मुड़ी के हार पहिरे। ए का मुड़ी ए? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। शिव जी कथे, पार्वती जानना चाहती, अब जानबो कहिके पूछत हन महाराज, त का मुड़ी तेला बता। त सुन किहिस, ना तो कुकुर मुड़ी ए, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है, अब बार बार मर जाया करती है। अब जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन किहिस ओ, ये तोरे मुड़ी के माला हे। त के ठन मुड़ी पहिरे ददा? शंकर जी हा, 108 ठन। एती ल देखना ओ, त तो समझबे। बोलइया के मुंह नइ देखबे, का समझबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 108 घांव पार्वती मैया मर गे हे। पार्वती रोए लगे, प्रभु, ते मोला प्रेम नइ करस ओ, अउ नइ करस त तो मोला मरही बना दे। प्रेम करते ते मोला अमर बना देते मालिक। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे, अब मांगही तब देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अब तो कहत हों मालिक, अब तो हे नी, राम कथा सुना दे, अब मोला अमर बना दे। कइसे? तब ये रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे, रचि महि निज मानस राखा। कइसे? एला हिरदय में रचना करके शिव जी राखे रहिस। अब पार्वती इच्छा करिस ना, तब ओला अमर बनाए बर कथा ल सुना हे। त रामचरित मानस ला देवइया कोन हे हमन ला? कोन दिस हे? रमेश्वरी हे, मार गारी खवाहू का। पार्वती मैया, पार्वती इच्छा नइ करती त रामायण ल शिव जी बोलतिस नहीं, अउ नइ बोलतिस त हमन तरतेन। पार्वती तरिस ते तरिस, हमरो तरे के उपाय बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मैं गंगा ल चैलेंज दे दे हों, अइसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। वहू पानी ल मोर सफल कर देते मालिक। कहे लगे, क्रोध में बुद्धि काम नइ आय, एकरे सेती कथों झगड़ा झंझट में झन फंसो। अउ दिमाग खराब हो गे, अउ कहि दे गंगा ल चैलेंज कर दे, अइसे गंगा प्रकट करहूं, त गंगा ले अउ पवित्र कोई चीज हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बोल तो डारे महाराज, अब मोर बानी सफल कर दे। शिव जी कथे ले ओकरो उपाय बनाबो भई, तब शिव जी लीला रचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।